ମୋ ମା ରାଣ୍ଡ ହୋଇ ଦାଣ୍ଡରେ ଭୁଇଁଦରାଣ୍ଡି କାନ୍ଦିବାଟା ନିଜ ମା ଆଖିରେ ଦେଖିଛି। ମୁଁ ତାକୁ ଜମା ଛାଡ଼ିବିନି, ଜମା ଛାଡ଼ିବିନି। ନାଇଁ କୁମାର ବାବୁ, ତୁମେ ସେପଟକୁ ଯାଅ ନିଆଁ ଲଗାଇବ, ମୁଁ ଏପଟେ ନିଆଁ ଲଗାଉଛି। ଶଳାକୁ ଫୁରୁସେଇ ଦେବା, ଆଉ ମନ ଇଚ୍ଛା ଖାଇବା, ଆଉ ମନ ଇଚ୍ଛା ଖାଇବା। ଆଉ সাবাস বিরূপা সাবাস। তু তো কার্য আরম্ভ কর, মু যায় মো কার্য আরম্ভ করিবি। চলো চলো বিরূপা, চলো। ଜଳିଲା, ନିଆଁ ହୁତୁ ହୁତୁ ହେଇ ଜଳିଲା। ନାଇଁ, ଆଉ ବିଳମ୍ବ କାହିଁକି? ଚେଙ୍ଗିଦେବି, ଚେଙ୍ଗିଦେବି। ଯିଏ ଲିଭେଇବାକୁ ଆସିବ ତାକୁ ନିଆଁ ଉପରେ ପକାଇଦେବି। ଯାଏ ଏଇଠି ଦେଖି ନିଆଁଟାକୁ ଚେଙ୍ଗିଦେବି, ନିଆଁଟା ଲଗେଇଦେବି। কে রে তোর মধ্যে প্রচন্ড বর্বর? কে রে তোর মধ্যে বর্বর পছন্দ?
କି ଗଲା ଗଲା ମୁଁ ଆସିଲା ये कौन है केले तो नमत है पसंद केले तो निबोधन मत है पसंद बर्बर अयोध्या प्रजांगर अमंगल चिंता करी अग्निर मसाला धरी बोलो छु निर्भीके तो नमत है पसंद बर्बर अयोध्या प्रजांकर मंगल चिंता करी अग्निर मसाला धरी बोलो छु निर्भीके और अच्छा नहीं है श्री राम दास अनुदास गबड़ अरे सामान एते तोर शक्ति अरे सामान्य श्रुगा अरे सामान्य श्रुगा होई देखो दिमाका घर सम्मुखे तो ही बखाणु धमका होई सामान्य दंड नकुल आगे उठाऊ मुंडरे सामान्य सुगार होई देखाउ दिना सिंहर सम्मुखे तोही बखाणु धमक होई सामान्य खंड नकुल आगे उठाऊ तार आक्षण ए आक्षण रे अरे सामान्य सुगार होई सामान्य सुगार बिलवा एटा बिलवा अरे सामान्य सुगार होई देखाउ दिना अरे सामान्य सुगार होई देखाउ दिमाका सिंहर सम्मुखे तो ही बखाणु धमका होई सामान्य दंड नकुल आगे उठाऊ मुंडरे अरे नकुल आगे उठाऊ मुंडरे लंका बड़ा हनु अरे सस्ता मुस्ता होई मोर आखि की दुषिछु
আরে সস্তা মুস্তা হই মোর আখি আরে সস্তা মুস্তা পরি মোর আখি কি দুষিছু কালো সংসার আগরে পড়িমা করছু পদ খাতরে মরিবু তাপরে মো আহার হেবু রে अरे नो जाने छोरे प्रसन्न मो बाहु विक्रम भयंकर गदा घाते এই গদাটা মতে কি দেব ভয়ঙ্কর গদা খাতে ইন্দিন ভয়ঙ্কর গদা খাতে নেবি তো জীবন भयंकर गदा घाते नबी तो जीवन असह्य तमर्म वाक्य मो कबल रखिब के डाकरे আরে তুমকু মারি ন নেবি পিতৃ প্রতিশোধ সম্মুখে পড়িছু মর সম্মুখকু আসি অছু সম্মুখে পড়িছু সম্মুখকু আসি অছু স্বরইষ্ট নব রণে হুয়া সদা ভাস্তে নৃসিংহর খপই জরে असर निर्बोध देखे भी तो बाहुर विक्रम डाको डाको के रक्षा करिबा श्री राम दास अनुदास कबरू डाको रे मूर्ख मूर्ख निर्बोध राक्षस आशीष अयोध्या को प्रभुंकर राज्य को करिबा को ध्वंस नहीं आज तोते केबे न करिबी क्षमा नेबी तोते समुचित शिक्षा କିଛି ଦୋଷ କରିଲେ ତୋ ମୁଣ୍ଡ ଧରୁଛି ନହେଲେ ତୋ ନାକ ଧରୁଛି ନହେଲେ ତୋ ଛାତି ଧରୁଛି ନହେଲେ ତୋ ପେଟ ଧରୁଛି ତୋ ହାତ ଯାହା କହିବୁ ସବୁ ଧରି ଧରିବିନି ମୁଁ ତ ଗୋଡ଼ ଧରୁଛି ମୋତେ ତୁ ଛାଡ଼ିଦେ ହଉ କେବେ ଆସିବୁ ଏ ଅଯୋଧ୍ୟା ରାଜ୍ୟକୁ ନା ଆଉ ଜମା ଆସିବିନି ଆଉ ଜମା ଆସିବିନି ଯଦି ଆସିବି ଥରେ ଅଧେ ଆସିବି ଯଦି ଆସିବି ଥରେ ଅଧେ ଆସିବି କଣ କହିଲୁ ପସନ୍ଦ ନାଇଁ ନାଇଁ ଆସିବି ମାରୁଛୁ କଣ ମୁଁ ତାତେ ମାରୁଛୁ କଣ ସାଧା କୁହରା ମୂର୍ଖ କାହିଁ ପାଇଁ ଆସିଥିଲୁ ଏ ଅଯୋଧ୍ୟା ରାଜ୍ୟକୁ ସତ କହିବି
ଏ ବାବା ତୁ ଯୋଉ ମାଡ଼ ଦଉଛୁ ମୁଁ ମିଛ କଥା କହିଦେବି କହୁ କହୁ ମିଛ କଥା କହିଦେବି ଏ ନିର୍ବୋଧ ଏ ନିର୍ବୋଧ ଆରେ ଏଇ ହେତୁ ଧରିଛୁ ଗୋଟେ ବସିଲା ହେଡ ବୁଲିଲା ସେପଟେ ବୁଲିଲା ପୁଣି ଗୋଟେ ବସିଲା ଏମିତି ଏମିତି ଗୋଟେ ଏମିତି ଆଉ ଆସିବିନି ଆଉ ମିଛ କହିବିନି ମତେ ଛାଡ଼ିଦେ ମତେ ମତେ ମୁଁ ଯିବି ମତେ ଛାଡ଼ିବ ଜୋରେ ନିର୍ବୋଧ ପ୍ରାଣ ଘେରି ଚାଲି ଯାଉ ତୋର ପୁରକୁ ଜୋରେ ନିର୍ବୋଧ ପାଷଣ୍ଡ